जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। केंद्र सरकार ह बस्तर के माओवाद प्रभावित बीजापुर, दंतेवाड़ा, सुकमा, कोंडागांव अउ कांकेर जिला म भारतीय जनता पार्टी के 24 पदाधिकारी मन ल एक्स श्रेणी के सुरक्षा दे हे। उहें, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के अध्यक्ष अमित जोगी ल जेड श्रेणी के सुरक्षा दे गे हे। रईपुर म आज दूरदर्शन कोति ले विधानसभा चुनाव म आधारित परिचर्चा कार्यक्रम के आयोजन करे गिस। छत्तीसगढ़ की चुनावी बिसात शीर्षक ले आयोजित ये कार्यक्रम म कांग्रेस, भारतीय जनता पार्टी, आम आदमी पार्टी, जनता कांग्रेस छत्तीसगढ़, बहुजन समाज पार्टी समेत आने-आने पार्टी के नेता अउ प्रवक्ता मन भाग लीन। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह काली रईपुर म प्रदेश के मान्यता प्राप्त राजनीतिक दल मन के प्रतिनिधि मन के बइठका लीन। बइठका म राजनीतिक दल के प्रतिनिधि मन ल आदर्श आचार संहिता अउ निर्वाचन व्यय अनुवीक्षण के संबंध म विस्तार ले जानकारी दे गीस। बिलासपुर ले नई दिल्ली बर सोझे विमान सेवा के सुविधा ये महीना के 31 तारीख ले शुरू हो जाही। ये सुविधा हफ्ता म 3 दिन रही। उहें, बिलासपुर ले प्रयागराज बर विमान सेवा इही दिन म मिलही। भारतीय जनता युवा मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या छत्तीसगढ़ पीएससी मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के फैसला ल बहुत अहम अउ सुधार के दिशा म ठोस सार्थक पहल के शुरुआत बतइन हे। आकाशवाणी समाचार रईपुर कोति ले छत्तीसगढ़ के सात ठिन जिला रईपुर, सक्ती, सारंगढ़ बिलाईगढ़, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, खैरागढ़, छुईखदान, गंडई अउ गौरेला पेंड्रा मरवाही म अनुबंध के आधार ले अंशकालिक संवाददाता बर अर्जी मंगाए जाथे। आवेदन दे के आखिरी तारीख काली 12 अक्टूबर हे। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कोति ले हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी मुख्य अवसर परीक्षा बर फार्म भरे के काम शुरू हो गे हे। सामान्य शुल्क के संग परीक्षार्थी 31 अक्टूबर तक फार्म भर सकत हें। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।